के बड़े बड़े भूत परेत मरी मसान हो, आज मोर बड़े भइया विकास के गौना बरात लेके जात हंव। बने बने जान, मार खा के घर आन। चुप! मोला नहीं खाना वाला। तें नहीं खास? नहीं खांव। अहम कदली फल खामी स्वाहा। छी रे। घोड़ी में? घोड़ी मतलब? ये तो घोड़ी गा। एमे? तब जी। और मैं? ता। नहीं जाने वाला। आ लोहा टीन के आलू। सब बरतिया आगे? सब बरतिया आगे हे। कतका झन हे बरतिया मन? बरतिया मन एती ला, ओती ला, एती ला, चारों डहर ला गनबे ना तो 250 हे। वाह। कतेक कना गिनती में 250 लिखा रथे? त मैं 250 काबर कहत हंव? काबर? काबर कि एमे आधा झन गर्भवती महिला मन घलो आए। वाह। भइया। गंगा। भइया। का बात हे बहिनी? ते कहाँ गे आज रे गा? अरे बस्ती तरफ तो गे रहेंव, का बात हे? सुने भइया, हाँ? ते भुला गे आज का दिन हे गा? आज तो रक्षाबंधन हे ना। ते भुला गे ना गा? गंगा। हाँ? आज के दिन ला कइसे भुलाहूँ बहिनी? मोला तो साल भर इंतजार करना पड़थे दिन देखे बर। हाँ। आज देख कतना सुंदर दिन लागथे मोला। सुनत हस गंगा? हाँ भइया। आज तो रक्षाबंधन के त्योहार हे। हाँ। ठीक हे, मैं बइठत हंव। हाँ जल्दी से मोला राखी बांध दो। हाँ। ओ नीले अंबर वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से रंग जीवन का रंग डाले, जिनकी होती है बहना, ओ भाई किस्मत वाले, जिनकी होती है बहना, ओ भाई किस्मत वाले हो। काजल। हाँ भैया। सच में काजल। हाँ। आज कतना खुशी के दिन हे ना बहिनी। हाँ भैया। तैं खुश तो हस ना? हाँ। भैया, मैं तो खुश तो हावों गा। खुश हवस? हाँ। गंगा। का होगे भैया? आज खुशी के दिन हे, पर तोर चेहरा में इतना मायूस काबर हे बहिनी? मैं तोर से बात नहीं करों भैया। मोर से बात नहीं करस? नहीं। गंगा। का होगे गा? अइसन मैं का गलती कर डरेंव, तैं मोर से नाराज हवस? सुन ना भैया। हाँ? जब काजल राखी बांधे तो पैसा दे ओला, अउ मैं राखी बांधे, मोला काबर पैसा नहीं दे गा? बस पैसाच के नाम से नाराज हस? हाँ भैया। गंगा। हाँ। काजल मोर छोटे बहिनी हे। हाँ भैया। हमर छोटे बहिनी हे, कतना सुंदर राखी बांधिस। हाँ। अगर ये बिचारी ला पैसा नहीं देतेंव, एकर मन उदास हो जातिस। तो पैसा तो महूँ ला देना चाहिए ना गा? हाँ गंगा। हाँ। तहूँ ला देतेंव बहिनी, लेकिन का करों बहिनी गंगा, सिर्फ मोर पास में एक ठे 20 रुपया के नोट रहिस। हाँ। तैं पैसा के बारे में काबर बोलथस बहिनी? पैसा तो कागज के टुकड़ा हे गंगा। अभी देहूँ काजल ला पैसा, ना जाने वो पैसा शाम तक खतम हो जाही। पर आज तैं मोला राखी बांधेस ना गंगा। हाँ भैया। ओकर खुशी में मैं आज तोला अइसन खुशखबरी की बात बताहूँ, अइसन तोला चीज दूहूँ, जेन ह तोर जिंदगी भर साथ रही गंगा। अइसन का चीज भैया, जो अपन बहिनी ला देना चाहत भैया, बोल ना गा। हाँ गंगा, ये बात ला मैं तोला बहुत दिन से बताने वाला रहेंव बहिनी, लेकिन ये बात ला मैं तोला छुपा छुपा के रखे रहेंव गंगा। अइसन का बात हे भैया, अपन बहिनी मन से छुपा के गा? गंगा। बोल ना भैया, का बात हे गा? हाँ गंगा, मैं तोला बताओं तो बताओं कइसे बहिनी? आज तैं मोर एक दिल के टुकड़ा हस रे। अइसन का बात हे भैया, हर बात ला तो बता। जब से मोला बाबूजी बात ला बताए, तब से मोर दिल में मैं पथरा लाद के सहे चलत हँव गंगा। अइसे का बात ला बताए बाबूजी भैया? गंगा। हाँ। मोला बाबूजी बताए बहिनी कि तोर बचपन में शादी होगे गंगा। ये काय के बचपन के शादी? हाँ गंगा, हाँ। ये बचपन के शादी मैं नहीं मानों भाई, नहीं मानों। ये गंगा। हाँ भैया। तैं का बोलथस बहिनी? हाँ भैया। ये शादी नहीं मानों कथस? नहीं भैया। नहीं गंगा, ये शादी तोला मानना पड़ही बहिनी। ये सोच, अगर तैं शादी नहीं मानबे, तो गांव वाला मन, ये समाज वाला मन, ये परिवार वाला मन मोला का कही गंगा, हमला का कही? अरे, मैं तो काकरो सामने मुंह दिखाए के लायक नहीं रहूं बहिनी। और हाँ, बाबूजी बचपन में अपन दोस्त के लड़का के साथ तोर शादी कर दे। ये शादी तोला निभाना पड़ही बहिनी, ये शादी तोला मानना पड़ही। नहीं भैया, मैं बचपन के शादी नहीं मानों, मैं नहीं मानों गा। सुन ना भैया, तैं तो हमर ले बड़े हस ना गा। हाँ गंगा, मैं तोर से बड़े हूँ। पहली तोर शादी होही गा, एक घर में सुंदर सा भाभी ला भैया, भाभी ला गा। मोर शादी के बारे में बोलथस? हाँ भैया। हाँ गंगा, तैं ठीक कहथस भैया, बड़े तो ओकर पहली शादी होना चाहिए कहथस ना? हाँ। हाँ गंगा, मोर शादी पहले होना चाहिए। हाँ भैया। लेकिन ये चार समाज नहीं माने बहिनी, काबर मैं एक लड़का हूँ और जेन भैया के दो दो झन जवान बहिनी मन रथे, ओ भैया ला अपन शादी चिंता रही कि अपन बहिनी मन के शादी चिंता रही गंगा। मैं तोर शादी कर दूँ, छोटे बहिनी के शादी कर दूँ, ओकर बाद में आराम से शादी हो सकथे बहिनी। तैं मोर बात ला मान जा गंगा। नहीं भैया, मैं शादी नहीं करूँ, मतलब नहीं करूँ। वाह गंगा वाह, मैं तो सोचत रहेंव कि मोर हर बात ला मानथे मोर बहिनी कहिके, लेकिन आज तैं मोर बात ला नकार देबे गंगा। आज माँ बाबूजी के मान सम्मान ला तैं मिट्टी मिला देथस। ये उम्मीद नहीं रहिस बहिनी तोर ऊपर मोला आज। काजल, ए काजल। हाँ भैया। सुनत हस बहिनी? हाँ। गंगा के बचपना में शादी होगे हे अउ बराती मोर घर आने वाला हवे। अगर बराती आ जाही, मोर गंगा बहिनी शादी बर इनकार कर दिही, तो मैं कोन सा हिसाब से अपन जिंदगी ला जीहूं बहिनी? ओकर से अच्छा तो मोला मर जाना ठीक रही। हाँ, लेकिन काजल। हाँ भैया। तैं तो ओकर छोटी बहिनी हस। हाँ। अरे, हो सकथे गंगा मोर करा बताए बर सकुचात होही। हाँ। तैं तो ओकर छोटे बहिनी हस, ओकर सहेली समान हस। तोर करा बता सकथे, तैं एक बार अपन दीदी ला मना के देख ना काजल। हाँ भैया। जा बहिनी, एक बार मना तो देख। हाँ। काय काजल? भैया, शादी होए बर कहत हे। ते कइसे बात करथस मोर छोटे बहिनी? ते तो मोर बचपन के संगवारी हस या। आज ते भैया बात में शादी कर ले कथस काजल। ये बचपन के साथ मैं कइसे मारूं मोर बहिनी? मैं शादी नहीं करूं या। ते भैया के बात नहीं मानबे, त काकर बात मानबे दीदी? बचपन ले तो हमर दाई ददा छोड़ दे, ते तो जानत हस। हाँ। भैया हा हमर सब कुछ हे। हाँ। ते मान जा दीदी, शादी होए बर। ले ठीक हे काजल, तुमन में खुशी में ही खुशी हे ना, मैं शादी करे बर बहिनी। भैया। हाँ काजल। गंगा दीदी शादी होए बर तैयार हो। का बोले, शादी बर तैयार हो गे? हाँ। गंगा। हाँ भैया। का बोले तैं, मोला बता बहिनी। हाँ भैया, तोर खुशी में शादी करूँ भैया। सच में? हाँ। गंगा। भैया। ए गंगा। भैया। आंसू खुशी के आँखी मा के देख मैं तोर बहिना। आंसू खुशी के आँखी मा के देख मैं तोर बहिना। मया हमर जइसे जइसे डोरी अउ पतंगा। मोर मयारू गंगा, मयारू गंगा, मयारू गंगा, मोर मयारू गंगा। आज खुशी के आँखी मा के देख मैं तोर बहिना, आज खुशी के आँखी मा के देख मैं तोर बहिना। मया हमर जइसे जइसे डोरी अउ पतंगा। मोर मयारू गंगा, मयारू गंगा, मयारू गंगा। तैं मोर मयारू भैया। गंगा। हाँ भैया। सच में बहिनी, हाँ। तोर जुबान से शब्द सुने बर मैं कतना समय से तरसत रहेंव गंगा। हाँ। आज मोला बहुत खुशी होथे बहिनी। हाँ भैया। तैं खुश तो हस ना? हाँ। सुनत हस बहिनी? हाँ। तोर शादी तो हो गे, पर तोला ले बर गौना बरात दूल्हा बाबू मन आज ही आथे गंगा। काय के भैया, आज ही जाथे का? हाँ गंगा, हाँ। हाँ। आज देख, कतना सुंदर दिन हे रक्षाबंधन के त्योहार। हाँ भैया। आज के दिन मैं तोर जिंदगी सजाए जात हूँ। हाँ। तैं खुश तो हस ना बहिनी? हाँ भैया। काजल। हाँ भैया। सुनत हस बहिनी? हाँ। आज देख, हाँ। हमर घर शादी होने वाला हवे, बराती मन आत हे। हाँ। अब बराती मन आत हे ना, हाँ। तो ओकर बर नाश्ता पानी बिल्कुल जरूरी हे। हाँ भैया। मैं दुकान जात हूँ, थोड़ा बहुत नाश्ता लेके आ जाहूँ। हाँ। मोर आत ले तुमन घर द्वार के अच्छा साफ सफाई रखे हाँ भैया। ठीक हे? हाँ। जय हो। घर के बड़े बड़े भूत परेत मरी मसान हो। आज मोर बड़े भैया विकास के गौना बरात लेके जात हंव। बने बने जान, मार खा के घर आन। चुप। ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे मम भवानीशं नमामि। आ, थू। भैया, ए ले प्रसाद खा ले। काय के प्रसाद हे? हमर देवता के। कोन से देवता के? दाढ़ी वाला। दाढ़ी। ओला तिही खा, मैं नहीं खाने वाला। अरे भैया, तोर बराती जा रहा है, तोला खाना हे गा। तो मोर खाना जरूरी हे। एला अगर नहीं खाबे ना, तो बिहाव के बाद में गलत असर पड़थे। मोला नहीं खाने वाला। ते नहीं खास? नहीं खांव। अहम कदली फल खामी स्वाहा। छी रे। तेला खा दी। भग बे। त देवी देवता के जूठा कटहल नहीं खास ते? तोर सही देवी देवता से अच्छा मैं देवता ही नहीं मानंव। ले चल भैया, जल्दी जाना हे, बरात जाना हे, चला। का में जाबो? घोड़ी में। घोड़ी मतलब? ये तो घोड़ी गा। एमे? तब जी। अउ मैं? तब। नहीं जाने वाला। काबर नहीं जास? नहीं जांव। ते ह नानचन नहीं अस, चना बूटू नहीं तो। अउ मैं नहीं जांव कथस। त तोर बाप के बाप के बाप के बाप के बाप के बाप ह जब मरिस, हाँ। तो ई में ओला जोर के माटी दे बर लेगिन। तो वो मरे हुए आदमी ह एक शब्द नहीं किहिस, मोला नहीं लेगो कहिके। अउ ते जियत जियत आदमी ह नहीं जांव कथस। एमे मैं नहीं जांव बस। त ते एमे काबर नहीं जास? अरे, अरे नो। हाँ। एमे जाहूं, हाँ, हाँ। त पारा मोहल्ला हो जाबो। हाँ। ते पारा मोहल्ला के मन देखही त हांसही नहीं रे। ओहो, पारा मोहल्ला के मन देखही तो हांस डारही कहाथस। हाँ। भैया, मैं हा पारा मोहल्ला होत लेगहूं त तो तोला देख के हांसही। त कति लेगबे? मैं तो बारी कोती ले खुसेरथों। चुप। मोला नहीं जाना हे मैं बस। काबर नहीं जाबे जी? नहीं जांव जी। इच में जाना हे भैया। नहीं जाना हे जी। त का में जाबे? मैं? हाँ। कार। कार। कार में जात हे। ते मोला ये बता, तोला डौकी चाहिए कि कार चाहिए? ए, जबान संभाल के बात कर, समझे? ते जबान संभाल के बात कर भैया। ते पहिली मोला का वादा करे रहे हस? का वादा करे हों तो? कि मैं आज ले तोर बस में रहूं। त इहा तोर बस हे बे? ए मोर बस ए, अउ ते मोर बस में चघेच नइ अस, अउ काबर पचघुच्चा घुचत हस? ते में जाना जरूरी हे? हाँ, एमे जाना जरूरी हे। सही में? सही में जाना हे एमे। इज्जत से लेगबे? इज्जत से लेगहूं पूरा। चल, चल। लेकिन कोई भरोसा नहीं हे, कतका बेर तोला धोखा दे दिही, एक्सीडेंट भी हो जाही तो। उच ला सोचत हों मैं, हाँ। चले? ते ह भाग बे साले वो दहा। आजा मेरे गाड़ी में बैठ जा, रायपुर जाएंगे, जाएंगे, नहीं रुकेंगे सनम। खाना पीना, पीना खाना, यहीं में करेंगे सनम। Oppo, Oppo, Oppo. ए, संगीत वाला मन ला खाली गोवा पियाए लागी रे। नहीं मिलत हे तो काय करबो मैं? चल, आ भैया, भैया। अरे यार, माँ कसम, एको घांव जिंदगी में बिहाव होय, ठीक हो गया। अरे, दोबारा नहीं होता मैं। खुश रह, भगवान तोला बेटा दे। अबे, बिहाव तो होन दे। एडवांस में ले ले, हाँ, कहाँ होगा? एडवांस वाला। ले, चल, चल, चल। जय हो, घर के बड़े बड़े देवी देवता, भूत प्रेत, मरी मसान हो। तुमन जम्मो के जम्मो आज ए साइकिल में समाय हो, अउ तुंहर ऊपर में मोर बड़े भैया दूल्हा डौका बन के बइठे हे। एकर शरीर में जो भी अंग रोगी होही, तेला तरी तहाने साफ साफ चुहक दो। भैया, अच्छा से बइठे रह, काबर में इतना भागथे ना ये गाड़ी ह ना, माँ कसम कहत हों, हेलीकॉप्टर अगर वो पार नहीं पाए, मैं जानत हों। आ लोहा टीन के आलू। ए, मैं कबाड़ी वाला हूँ बे। आलू बोरी हूँ मैं, हाँ। ते आलू के बोरी नहीं होस, ते गोंदली के बोरी होस। नहीं तोर का समझ नाम के चीज हे नहीं। काय समझ नाम के? ए ते लाइट बरत हे ते घर तोर ससुरार हे। अच्छा, ये वाला। अउ ए हा परघनी चौराहा रे। हाँ। वो ननपन के बात हा सुरता आगे तो कने मजाक कर पारे तो लात में मार देथस भाई ते हा। वाह। देख भैया, हाँ? मैं चिल्लात हों तोर ससुर घर ला। इज्जत से। इज्जत से चिल्लात हों। हाँ। अउ देख ते दूल्हा आदमी एकदम खाली पीली काबर बइठे रहिबे? तो? एकदम असकटा जाबे। तेकर ले एक काम कर, ये साइकिल ला धर, एमे हवा नहीं हे, पंचर बनवा के आनबे जा काकर करा ले। त मैं जाऊँ। ओहो, ते कहाँ सकबे? ते तो धरती के बोझ अस ना, ते कहाँ सकबे? ले जा, चुपचाप बइठे जा। इज्जत से। हाँ, पूरा इज्जत से। अबे कुत्तों! तोला नहीं कहत हों भांटो, कते कर हस तो चुपचाप रह। कहाँ बे? कोन रे? हमन सगा हन, सगा। कोन? सगा, सगा। कते करा खड़े हस? अरे भैया, मैं तुंहर दरवाजा के महाटी कपाट के खिड़की के आगू डोर करा खड़े छुआ। थोकन दूरिहा रहे फेर। हाँ, दूरिहा के सामने में लग के खड़े हूँ। घुस दे हस ना? हाँ, घुस दे हूँ। ओ नो! काय हो गए? आज कैसे मोला इच कर मार परत हे कहाथों गा? वाह। कैसे? ते कोन हस रे बहू? बहू? कोन हस रे बहू? कोन ला बहू कहत हस? जा, मैं नान नान लइका मन से बात नहीं करों, जा, ए घर के सना बलाबे बहू, जा, जा बहू, जा, जा, जा। मैं नान एक लइका पिला कस दिखथों, तोला बहू कहत हस? तो तोला बहू नहीं कहूँ तो काय कहूँ? अच्छा, बने बने नोनी। वाह। तोर मौसी मन ला घलो लान के आए हो? नहीं, तोला अब नोनी कस दिखत हूँ। ए बहू नहीं हो, ना नोनी नहीं हो कथे। अच्छा, जान डारेंव गा। ए तो दोनों के बीच, हाय, हाय। कुछ भी बोलथस। मोर घर में काय करे आए तेहर? अरे यार, मोर दिमाग खराब मत कर, मैं बराती आए हूँ, बराती। कहाँ से बराती आए? मैं साराबोंग ले बरात आए हूँ। साराबोंग से हमर घर आज बराती आने वाला हे। मैं बरतिया हूँ, बरतिया। ते हा? तब जी। ते कोन हस त? मैं हा बरतिया के ओकर छोटे भाई हूँ। बरतिया छोटे भाई? वो दूल्हा डउका के छोटे भाई हूँ। ते हा? हाँ। लागथे थोड़ा बहुत एको दाना? एको दाना नहीं, पूरा लागथे। दूल्हा सिर्फ एके झन लड़का हे, ओकर कोई भाई नहीं हे। हाँ, हाँ। दूल्हा हर एके झन हे, तो का मैं भीमहोरा निकले हूँ? तोला भीमहोरा निकले नहीं बोलत हूँ। अरे भैया, मैं हा ओकर बनाए भाई हूँ। सब बरतिया आ गे? सब बरतिया आ गे हम। कतका झन हे बरतिया मन? बरतिया मन एती ला, ओती ला, एती ला, चारों डहर ला गनबे ना तो 250 हे। वाह, कते कना गिनती में 250 लिखा रथे? त मैं 250 काबर कहत हूँ? काबर? काबर कि एमे आधा झन गर्भवती महिला मन घलो आए। वाह! बाबूजी मोर घर के बारे में कुछ बताइस कि नहीं बताए? घर के बारे में बताए तो रहिसे गा। का बताए? जात हस बेटा, बरात लेगे ते सगा घर ह गा, बहुत गरीब गुंडा आदमी मन हे कहे। गरीब गुंडा मत बोल, समझे? तो का कहूँ? गरीब गुजार आदमी हे। हाँ हो, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, मत बोल ते हा। तो कैसे करों? हाँ, हाँ, करत हस। अतका बराती आ गे हस। अइसने में ये मोर छोटे से घर आवे त नहीं बैठी हम। त का हमन तोर छोटे घर में चढ़ के नाचत हन तो बैठी जी? तो नाचे बर नहीं बोलत हूँ। तो? खाना पीना के व्यवस्था नहीं बने। अच्छा, खाना, ओला स्पष्ट नहीं बोलते सगा। देख सगा, तोर इज्जत हे, मोर इज्जत हे, अउ मोर इज्जत हे तो मोरेच इज्जत हे, जान। कैसे? तो तोर इज्जत बचाना मोर काम हे। तो एक बात हे, एक राय बतात हूँ, मानहू तब भाई। का राय? तुमन हा तुंहर घरतिया मन बर खाना बनाए हो नहीं? कम बनाए हन। कतको बनाए हो। हाँ। तो तुंहर घरतिया के खाना ला मोर जम्मो बरतिया ला खवा दो। ले चल ठीक हे, पूरा भर ले खवा देबो। तहां ले भले तुमन भूख में, हाँ। ईंट के मार घलो जहू ना, मैं कुछु कहूँ त कहूँ, अतकी कह सकथों सगा। वाह बरतिया वाह। हाँ। हमर घरतिया खाना ला बनाए हन, तेला बरतिया मन ला खवा देन, हमन भूख में मर जान। मैं कुछु कहूँ त कहूँ मोला। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। अच्छा बरतिया हो। हाँ, हाँ, हाँ। त सब बरतिया ये मन हे ना? हाँ, ये सब बरतिया हे, ये नोनी मन तो फटाका फोरत रहिन आते साथ। अच्छा। अउ फटाका कैसे बाजथे? कैसे बाजिस? फुस, फुस करथे। हाँ, तुंहर तरफ के होही ना, उड़ीसा के। तरफ के फुसकी बाजा हे वो। त दूल्हा बाबू कहाँ हे? वो तो बहिर बैठे हे जी। बहिर बैठे हे? हाँ। अभी बहिर बैठे बेरा यार। तो पानी गिरत त कैसे करही? अरे, तोला छाता वाता दे हे कि नहीं हे? वो बिना छाता के बैठ देती हो। तो जल्दी बुला ला, लगन चुक जाही। हाँ, हाँ, मिले में जल्दी बुला। हाँ, हाँ। एनो। भैया। पानी नहीं आन देते रे। काबर जी? बहिर बैठे रहे तो। नहीं, मैं तहूँ ला पूछथों यार। काला? 3 दिन हो गए बड़े, तोर पेट में एको ठा दाना ह नी गे हे। हाँ। अउ ते पानी मंगाथस, कतको कांकबे के ले घला तो एको सीथा नी गिरे। चुप! मैं उसने नहीं कहत रहेंव भैया। तो? बाहिर में बैठे हे, के होगा? अच्छा, बाहिर में बैठे। तब जी, इज्जत बढ़ाए हूँ मैं तो। मोर? सुन, हाँ। वो खड़े हे ना, ते हा दुल्हिन छोकरी के बड़े भैया हे। अच्छा, ये? हाँ, जा, साले ला उठा के पटकबे। चुप! हाथ ला जी उठा के गोड़ में पटकबे कहा। प्रणाम करना है। हाँ, वो प्रणाम ना करबे जा। भैया। भाई विकास। प्रणाम भैया। खुश रह भाई, खुश रह, खुश रह। हे, समधी! ये काय रे? अबे! अरे छोड़ ना। समधी, नहीं छोड़, समधी। वो अब्बड़ दिन में आज पानी में उंडल उंडल के चल रहे हो। अबे छोड़, बोला तुम। तेरा समधी महाराज, समधी। वाह, वाह। हाँ, हाँ, समधी। हाँ, हो गया? हाँ, हो गया, समधी। हो गया? नहीं, थक गया बाबू, थक गया। थक गया करत हस। अतका बेरा आए हस, हाँ। मोर सन में कचर कचर गोठियात रहे हस। हाँ, हाँ, गोठियात रहे हों गा। तो पहली बार मिलेन, उकर समधी भेंट नहीं करत बनी तोला? बात अइसने समधी, हमर घर बड़े बड़े भूत प्रेत देवी देवता ला मानथन, तो हमर घर पूरा नियम से चलथन जी। अच्छा, नियम से। नियम के अनुसार तोर सन में समधी भेंट होए हों। ले चल, ठीक है। हाँ, हाँ। विकास। हाँ भैया। सब बढ़िया भाई? सब झन बढ़िया। बरातिया में कोई तकलीफ थोड़ी होइस हे? हेलीकॉप्टर भेजे रहे साले। चुपचाप रहते हैं। अभी पानी अच्छा गिरत हे, फसल तो एक नंबर होही। हाँ, जाके धान बोए होबे। मैं तोला पूछत हों, केला पूछत हों? ओ कमाथे कि मैं कमात हों? गांव गौंटिया के लड़का ये नहीं कमाही? ओ नाम मात्र गौंटिया ए, ओकर घर के खेत में नांगर तो मैं जोतथों। ते काला जोतत होबे? काला जोतत होबे? मोर सही किसान छत्तीसगढ़, ये बसना क्षेत्र सरईपाली में नहीं हे कोई। अच्छा। तब जी। सुन ना। काय? किसानी काम नहीं करे तो काय काम करथे यार? बिजनेस। का के बिजनेस हे? बड़े बड़े बिजनेस। बड़े बड़े बिजनेस? हाँ। का के जी? भट्ठी में पिए रथे ते जूठा वाला पेपर उठाथे, सेप्टिक गड्ढा ल धोथे, नाली मन ला साफ करथे। इसने कहीं कहात होबे साले। वाह। ओकर घर में जाके देखबे, विकास स्टूडियो, विकास जनरल दुकान, विकास फैंसी, विकास ज्वेलर्स, विकास कपड़ा, विकास मेडिकल, एक में से एक दुकान ओकर। एक दिन में कतना कमाई हो जाथे? एक दिन में खर्चा पानी काट के 18-19 हजार कमाथे। 18-19 हजार? तब जी। बहुत पैसा। भले परन दिन के मोर 300 रुपया दे नहीं सकत। देबे जी, 3-4 दिन में दे देबे, नहीं लागे, टेंशन मत ले। भाई विकास, दूल्हा बाबू अस कतना समय से खड़े रहे? कुर्सी लगा दे हूँ, कुर्सी में बैठ जा। हाँ। जा भाई, जा बैठ। या। हाय, बड़ बेरे गा, बैठो, बैठो रे बाबू, बैठो, बैठो। अपन अपन व्यवस्था बना लो, ठीक रही गा, दरिया काचा हो गए, बैठ जा, जा, बच्ची, बच्ची। नहीं, दूल्हा बाबू कते करा बैठही अब? व्यवस्था बनवा लो ना गा, राजा, ओ दे बहे में बैठ जाओ, आगे में बैठो, जाओ। दूल्हा बाबू खड़े हे ते कुर्सी में बैठे तो अच्छा लगथे रे? हाँ, मोला एकदम अच्छा लगथे। थोड़ा शरम कर, शरम। कतक ला शरम कर, शरम कर करके साला जवानी बीत जाथे, डोकरा होने वाला हूँ मैं। आ तो, एक ना तो। दूल्हा बाबू से अच्छा। अब कोई अच्छा नहीं मिलिस तो आदमी आने बर जी। ए हा बराती लान के लेके आदमी हा। अगर ये आदमी मोर रही ना, ये आदमी मोर घर में दिन भर रही ना साले, तो मोला पागल बना दिही, पागल। ते पागल हो जाबे। जा ना जी, बसना में हॉस्पिटल हे, पागल बन के ठीक होके आ जाबे। वाह। चल उठ, उठ। अरे उठ, उठ। एकरा चुपचाप बैठ रहा। बैठ। एकरा काबर बैठूं? अरे एकरा बैठ चुपचाप। वो जगह नहीं खाता हम। एकरा बैठे हैं। बैठ। चुपचाप बैठे रहो।